सिंध धरती जी भलोड़ शायरा भेण शबाना आलमानी जंहिंजो गज़ल नामा समूरन महबूब दोस्तनि जे नाम वफ़ा गीत गाया अवां कोन आया उजागा अजाया अवां कोन आया मल्हारी जी मौसम अवां खे थी सारे अखियुनि में वसाया अवां कोन आया असां सांग केई अखियुनि साण आहिनि असां सांग केई अखियुनि साण आहिनि अवां लाइ सजाया अवां कोन आया खणी शाम खाली वञे थी निमाणी खणी शाम खाली वञे थी निमाणी सदाउनि जा साया अवां कोन आया रहियो नीरो नाहे सॼो उभो उघाड़ो रहियो नीरो नाहे सॼो उभो उघाड़ो ककर कारा छाया अवां कोन आया न ईंदा हू अचणा न ईंदा न ईंदा हू अचणा हू ईंदा उमीदनि जा राया अवां कोन आया उहे काल जहिड़ा थिया हाल रोई उहे काल जहिड़ा थिया हाल रोई मूं आहिनि विञाया अवां कोन आया कॾहिं आलमाणी शबाना न थींदा कॾहिं आलमाणी शबाना न थींदा छा पंहिंजा पराया अवां कोन आया वफ़ा गीत गाया अवां कोन आया उजागा अजाया अवां कोन आया उजागा अजाया अवां कोन आया उजागा अजाया अवां कोन आया।